अब वो जगह जगह बाजत हे आजकल वो गाना, लेकिन पता नहीं वो लिखने वाला का सोच के लिखे, अउ का सोच के वो गीत हा दुनिया में चलत हे। बोलो दुर्गा मैया की जय हो। मोर लाइफ लाइन निमांश मोर चोकोबार, मिस करथों राजा तोला बार बार। मोर लाइफ लाइन मोर चोकोबार, मिस करथों राजा तोला। भाई गे, भाई गे। अब कहाँ तक सही हे वो गाना? लाइफ लाइन कथे कोन ला? उही टूरा ला। 80 रुपया के पी के उंडे रथे तेला। लाइफ लाइन, लाइफ लाइन नानमुन शब्द हे। लाइफ लाइन कोन हे तोर? तेला ते जान, भगवान हरे लाइफ लाइन। जिहाँ से हमर जिंदगी हे, ते हरे लाइफ लाइन। तुंहर घर में लट्टू बरत हे, तब उहाँ ले आथे नहीं डीपोल कनेक्शन, उही ला तो लट्टू के खदान कबे, बिजली के खदान, हैं? धुन एको झन छोकरा ल कहि देबे, ये मोर लट्टू बरथे तेकर कनेक्शन कहिके। डीपोल आ, लाइफ लाइन भगवान। हाँ। दुनिया को बनाना, बनाकर सजाना, उसी का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को बनाना, बनाकर सजाना, उसी का काम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। ओ, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बोलो शंकर भगवान की जय हो। अयोध्या के राजा रानी ला लेके चल पड़िस गुरु के द्वार। गुरु वशिष्ठ के आश्रम अयोध्या नगरी से निकल गे राजा रोते रोते, संतान के मांग करे बर गुरु के दरबार जावत हे। काबर गुरु में एक ताकत हे। नहाकही का? नहाकन दे गा। ओ, नी नहाके। चल। काबर उही हे, लब लब करत त सबो झन होती। बोलो दुर्गा मैया की जय हो। दीवाना तेरा आया, बाबा तेरी नगरी में, चल पड़िन अयोध्या से राजा वशिष्ठ के आश्रम। जय हो। दीवाना तेरा आया, बाबा तेरी नगरी में। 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 नजराना दिल का लाया, नजराना दिल का लाया, बाबा तेरी नगरी में। नजराना दिल का लाया, बाबा तेरी नगरी में। दीवाना तेरा आया, बाबा तेरी नगरी में। दीवाना तेरा आया, बाबा तेरी नगरी में। बोलो सांचे दरबार की जय हो। एक ठन बात बताहूँ दाई हो, सब घर दर्पण हे? सब घर दर्पण हे? नहीं हे? अबे दर्पण फूट जाही, जोड़े सकबे? नी सका। लेकिन गुरु के ताकत कतका, जमाने में कहा टूटी हुई तस्वीर बनती है, तेरे दरबार में बिगड़ी हुई तकदीर बनती है। तोर फुटहा करम ला संवार दिही, कोन हा? गुरु में वो ताकत। ते भले फुटहा दर्पण ला नी जोड़। उही दरबार में अयोध्या के राजा रानी गिन अउ डंडा सरन प्रणाम, असली पाँव परे सरन। अब तो इसने पाँव पर कबे त मरन हो जाही। चल हट ना, कपड़ा सनाए बर कोन हा घोंडत रही कहि दिही। अइसे वाला कम हो गे ते, अइसे वाला कम हो गे। अब धीरे धीरे को जानी कतका दिन तक चलही अइसने वाला, ये वाला ज्यादा हे निमान से। अउ दुनों डहन गलत हे, छूथे तहू कर गलत हे, अउ लेगथे तहू कर गलत हे। वो पाँव परइया माड़ी ल छूथे, अउ छाती म लेगथे। त यहू डहन गलत जगह, अउ यहू डहन गलत जगह। खुशी रह कही त लगही का? नी लगे, ओकरे सेती भोगत हे। पहिली सियान मन आशीर्वाद दे, दूधो नहाओ, पूतो फलो। लगे उंकर आशीर्वाद, दूध रोटी खाए लइका मन। आजकल काला दूधो नहाओ, नहाए बर पानी नी मिले त कहीं पिए बर लाइन लगे हे पानी बर। बोलो दुर्गा मैया की जय हो। प्रणाम करना हे सच्चा कर। काबर? अरे अपन के बड़े सियान कर झुक जाबे त तोर कहीं बिगड़ जाही का? अपन के दाई ददा गोड़ ल छू के पाँव परबे, तोर तरवा खिया जाही का? सबले बड़े देवता हे माता अउ पिता। माता अउ पिता एकर ले बड़े भगवान दुनिया में नहीं हे। अउ जे अपन माता पिता के सेवा कर डारी, समझ जा, वो मंदिर नी जाही तभो ल तरही। बोलो दुर्गा मैया की जय हो। हाँ? त आज के पूजा दिखावा ज्यादा हे। मंदिर में हम भारी सेवा करत हन कहिके, भारी आरती करत हन कहिके देखाथन, देखाथन नी। अउ घर में डोकरी डोकरा लतियाथन, डोकरी डोकरा रोत हे, हैं? दई ददा हा केप केप करत हे। एको सूजी देवा देते बेटा, बाबू, एको सूजी देवा देते रे। अभी मोर कर समय नहीं हे, संडे के दिन लेगहूं का। अब ओतकी बेर कहूं, वो कहि दिही त, ए जी, काय जी, चाट खाने चले? तुरंत बाइक निकल जाही अउ गुपचुप जमा के आ जाही। बोलो दुर्गा मैया की जय हो। हाँ? दाई ददा के सेवा कर, भगवान के पूजा करे के जरूरत नहीं पड़े। बोलो दुर्गा मैया की जय हो। सरवन कुमार कोई मंदिर में जाके पूजा नहीं करी, सरवन कुमार कोई रामायण नहीं पढ़ी, सरवन कुमार कोई उपास नहीं रही, माता पिता के सेवा करी। बोलो सरवन कुमार की जय हो। स्वर्ग के द्वार खुल गे। ता सबले बड़े भगवान अपन के जन्माए माता अउ पिता, जन्म देने वाला। यदि ओला माने त ब्रह्मा विष्णु महेश अपने अपन तोर आशीर्वाद दिही, तोला अलग से मंदिर जाए के जरूरत नहीं हे। ओला कोन बताए? भगवान। प्रातः काल उठ के रघुनाथा राम हो सिया राम। प्रातः काल उठ के रघुनाथा राम हो। जय हो। प्रातः काल उठ के रघुनाथा राम हो सिया राम। प्रातः काल उठ के रघुनाथा राम हो सिया राम। मातु पिता गुरु नावही माता। पिता गुरु नावही माता। मातु पिता गुरु नावही माता। पिता गुरु नावही माता। प्रातः काल उठ के रघुनाथा। प्रातः काल उठ के रघुनाथा। मातु पिता गुरु नावही माता। मातु पिता गुरु नावही माता। बोलो शंकर भगवान की जय हो। हाँ, सबले प्रथम गुरु कोन हे ये संसार में? माता। पहला गुरु कोन ला बताए गे हे? माता। माता से ही दुनिया चालू होथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। सबले बड़े माता, तेकर बाद नंबर आथे पिता के। पिता हा दूसरा नंबर, पिता हा दूसरा नंबर, माता हा वो अभी थोड़ी नहीं, वो जब ले दुनिया बने हे तब ले लेडीज फर्स्ट हे, जेंट्स बाद में। तुमन सोचत हो अभी अभी हमर नाव के राशन कार्ड, तुंहर नाव के राशन कार्ड पहिली के बन गे भगवान के दरबार में। माता फर्स्ट अउ पिता सेकंड। गाथन तभो त्वमेव माता तेकर बाद च पिता त्वमेव। पिता के नंबर। अउ हकीकत बात हे, पिता दूसरा नंबर में आथे। लइका के लइकोरिन ला जतनन दे ना, लइका ला अच्छा जतनन दे, नहुआ खोरा के काजर पाउडर सब पहिना ओढ़ा के रेडी कर दी, तेकर बाद ओकर नंबर आ जाथे, वो आ जाथे एकदम लइका ल संभराई तहन, "पापा, पापा।" अउ लइका ल चुक चुक ले संभरा दी तहन पापा पाके खोल डहन निकलत हे। अउ लइका चीची कर दी तहन, "ए वो, ए वो, का हे? एला धर, चीची कर दी।" तब बढ़िया बढ़िया पापा। बोलो दुर्गा मैया की जय हो। महतारी के दर्जा नंबर। आज गुरु के दरबार में गिन अउ राजा रानी डंडा शरण प्रणाम अउ रोइन, निज सुख दुख सब गुरु ही सुना। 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 गुरु के दरबार में जाके अयोध्या के राजा रानी रो रो के अपन दुख ल सुनइन। गुरु बाबा कथे, "मत रो बेटा, मत रो।" अरे गुरु के दरबार में आए के बाद रोना बंद हो जाथे अउ हंसना चालू हो जाथे। ये पावर हे गुरु दरबार। मत रो। गुरु में तो अतका शक्ति हे कि बांटा होए ले एक में जोड़ देथे। एक ठन गांव में बंटवारा हो गे रिहिन, वो गुरु के दरबार में गिस, अलग-अलग होए रिहिन ते भाई मन एके में होगे। बोलो दुर्गा मैया की। अब सोच गुरु में कतका ताकत। दू भाई रहा एक ठन गांव में, बड़े भाई चालू रहा, छोटे भाई भोकवा। बड़े भाई ह चालू रहा अउ छोटे भाई भोकवा। अउ दई ददा मरे हे त का छोड़ के मरे रहा? एक ठन कंबल अउ एक ठन भैंस, अउ कुछ नहीं रहा उकर घर। त बड़े चालू रहा, छोटे काय बंटवारा हो बबा, अपन अपन नसीब में कमाबो बढ़बो। भोकवा का जाने हव कि दी। गांव के सियान ला नी बलाइस बड़े ह, अउ बंटवारा कर दीस। अब बंटवारा करिस त कइसे बांटे हे? सुन छोटे, बता बड़े, कंबल एक ठन हे, भैंस एक ठन हे, दू भाई बांटा होय। त कंबल ल पहिली बांटा करिस बड़े ह। कंबल के बरोबर बांटा करिस, एक ठन कंबल ल दू भाई बांटिन, दू भाई। बड़का ह बंटवारा करिस चालू ह, अउ सियान मन ल नी बलाइस, अउ छोटे ल कथे, "सुनत रह, दिन मान कंबल तोर, अउ रात किन मोर।" चालू रहा हे बड़े, दिन भर कंबल तोर, अउ रात किन मोर। भोकवा का जाने हव कि दी। अब भैंस ला बांटी, एक ठन भैंस, एक ठन भैंस के दू बांटा होइस। कइसे बंटवारा करिन? बड़े चालू कथे, "भैंस के आघू दहन तोर, अउ पाछू दहन मोर।" कंबल के तक बांटा, भैंस के तक बांटा। अब बिहान दिन ले लागू पोहाइस तहन कंबल ला घड़ी करके छोटे भाई ल दे दिस, ओ चालू ह, बड़े ह। ए दे छोटे, दिन मान कंबल तोर, अउ रात किन देबे मोर। बिचारा भोकवा दिन भर कंबल ला धरे रहा। दिन मान कइसे करबे बड़े दई कंबल ला? हैं? नी काकी, कइसे करबे वो? दिन मान भोकवा धरे रहा कंबल ला। दिन बुड़ी तहन बड़े आगे। छोटे, काय? कंबल ला दे, रात किन मोरे। धर भैया। अब आज रात किन बड़े ह ओढ़ के सुतिस दंदकत ले, अउ छोटे ह जाड़ में कांपे, नींद नी परी। बांटा होय तब ले कइसे बड़ जाड़ लागथे कहा। अब कंबल ल वो ओढ़े तोला जाड़ नी लागे। बिहनिया उठिन दुनो के दुनो, छोटे ल बूता तियार दी। वो बड़े चालू ह। छोटे, भैंस के आघू दहन तोरे, बांटा के मुताबिक। ते घास लुए ल जा अउ चारा खवा। आघू दहन तोरे, घास लुके लान, चारा खवा। रात भर जाड़ में सुते नहीं, बिहनिया ल गिस घास लुइस अउ लान के भैंस ला खवइस, अउ पानी पसिया पियइस। बेरा चढ़ी तहन ओ बड़े आइस, पाछू दहन मोरे कहाय। लदलद ले दूध ला दुहिस अउ चुरो के एके झन, एके झन, एके झन पी दिस। हाँ। छोटे रोय, जब ले बांटा होय हों, ना कंबल ओढ़े ल पांव, ना दूध पिए ल पांव, मैं कोन ला बतांव। रोय भोकवा, अउ चालू मजा मारत, हाँ? त उंकर गांव में महात्मा आइस, गुरु, हरे रामा रामा राम, हरे राम राम राम। हरे रामा रामा राम, हरे राम राम। जय हो। हरे रामा रामा राम, हरे राम राम राम। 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 बोलो सियापति रामचंद्र की जय हो। ये दाई, कतका झन के अइसे होइस वो? दू चार झन के अइसे, अउ पांच छह झन के अइसे, बाकी झन के अइसे। त राधे राधे। श्याम से मिला दे। अइसने में फायदा हे दाई, अइसे करत रबे ना, ओंघासी नी लागे, सुस्ती नी लागे। जय लागही का? अउ जे कहींच नी करही नहीं, जादा देर ले नी टिके। जतका बेर ले आहे, हालत नहीं हे, डोलत नहीं, जय वय। त ओला 1 घंटा बाद देखबे ते, ओ झूपही। अइसे करही नहीं, कहींच नी करत हे, तब काय करही? आय? तेकर सेती जयकारा जगात रथे। ता बोलो शंकर भगवान की जय हो। आज अयोध्या के राजा रानी रोइन, गुरु बाबा कथे, मत रो। जइसे भोकवा आइस गुरु के शरण, वो गांव में गुरुदेव के आगमन होइस। थोड़ा घुचना पड़ही दाई, थोड़ा टर दो, रद्दा ले हर दो। चलो अब एती चेत लगाओ, दू घांव ताली बजा के भजन करो, है नी? ध्यान अब फेर टूट गे ना। चलो सब कोई गाहू ए भजन ला, अउ सब कोई ताली बजाहू, अउ सब झन ए भजन ला जानथो। जे नी आय कही त लबरी। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। ठगना नहीं हे। कतको झन ल एती ल देखबे ना, बिक्कट भजात कबे निमाल से दीदी, अउ ओकर तीर में जाबे ना, एक्टिंग भारी चलत हे। तब गा होंठ ला नहीं हलाना हे, चटकाना नहीं, उलाना हे अउ गाना हे। मेरी झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। ओ राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। ओ राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग। ए ओती भाग। मेरे झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे। जय हो। सजाऊंगी। ओ राम आएंगे तो सजना सजाऊंगी। दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। ओ दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। जय जय श्री राम। जय जय श्री राम। भगवान के लीला देख, वो गांव में एक महात्मा आइस, अब भोकवा जाके रोइस शरण में गिर के, दया आगे गुरु ला। संत महाराज कथे, "का रोथस बेटा?" "जब ले बांटा होय ना, बड़ दुख पात हूँ बाबा।" "त कइसे बांटे हे रे?" "हमर बड़का बंटवारा करे हे, मिही भर दुख पात हूँ।" "कइसे बांटे हे?" "दिन मान कंबल तोर कथे, रात किन मोर। अउ भैंस के आघू दान तोर कथे, पाछू दान मोर। न मैं कंबल ओढ़े ल पांव, न दूध पिए ल पांव, कइसे करों बाबा?" दाढ़ी वाला बाबा कथे, "मत रो, मैं कहत तइसने करबे काली ले।" "कइसे करहूं?" "पोहाही तहन कंबल ल देथे का?" "हाँ, पानी में लेके बोर देबे," किहिस। कंबल ल पानी में लेके बोर देबे, अउ दिन के बुड़त ले बुड़े रहन देबे, अउ दिन बुड़े आही कंबल ल दे कही ना, वही धे ले जा कबे, अउ गारी दिही त गा, ते साफ कबे तिही त बांटा करे जी, दिन मान कंबल तोर केहे, अपन बांटा ल कइसनो करो, हैं? रात किन तोरे ले जा भाई, ते तोर बांटा ल कइसनो कर के देबे। "हव बाबा, बढ़िया बनी। अब भैंस वाला ल कइसे करहूं बाबा?" त वो साधु बताइस गुरु, जइसे दुहे ल धरही, एक ठन टेनपा राखे रबे। अउ जइसे दुहे ल धरही पाछू दहान ला, भैंस के मुड़ी ल ठर्रस ले देबे कि। अउ गारी दिही त गा, ते साफ कबे, भैंस के आगू दहान मोरे, अपन बांटा ल कइसनो करूं। पाछू दहान तोरे, ते दुहात रहना जी कबे, तहन तुंहर घर एक्के म हो जाही। अउ सही म गुरु ज्ञान बता दिस, भोकवा लक्का लागे। बिहान दिन जइसे कंबल मिलिस, दिन मान पानी म बोर दिस, दिन भर पानी म बुड़े हे कंबल। अउ सांझ किन आइस वो ओकर बड़का भाई चालू हो, "छोटे, कंबल ला दे।" छोटे कथे, "वही दे ले जा।" जाके उठाइस त पानी चुहत। "ते काबर पानी म बोर दे भइया? मैं कइसे ओढ़हूं?" छोटे कथे, "तिही त बांटा करे हस भइया। आई, दिन मान कंबल तोर केहेस, रात किन मोर। त दिन मान मोर बांटा ल मैं पानी म बोरों, चाहे भुइयां म रखों, चाहे गुंडत रहों, अपन बांटा। रात किन तोरे ले, ते कइसनो कर।" एक ले दू नहीं जवाब। का करे, पानी चुहत तेला धर के गिस कंबल, अब पानी चुहत तेला ओढ़बे वा। बड़का बांस में टांग दिस अउ रात भर वहू जाड़ मरिस। बिहनिया ले उसिस भोकवा छोटे, घास कचरा खवा दिस भैंस ला, आघू दहन मोरे कहिके, अउ टेनपा धर के खड़े रहिस। अब वो बड़े टकरहा हे, पाछू दहन मोर कहिके दूध ला दुहोय, चुरो के पिए। आज फेर आइस बेरा चढ़ही त। अउ जइसे दुहूं कहिके एकदम, दुहूं कहिके एकदम, दुहूं कहिके वो एकदम।